साथ केला, सेव सब किलो किलो में बेचात संगवारी हो। 40 कितना किलो? हेलो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। आप मन दो ब्लॉग देख डरो आज के, ये तीसरा ब्लॉग है। हम मन अभी जात हन सब्जी मार्केट, यहाँ पर देख सकत हो पकड़ लेंगे। ये पास में ही तेलीबांधा के पास में लगथे, सुबह लगथे, शाम लगथे, डेली सब्जी मार्केट। तो चलो आज हम बताहा सब्जी मार्केट लगथे ते जगह बताहा कैसे कैसे रेट है, का है रायपुर के सब्जी मार्केट। चलो, चलो। तो संगवारी पहुंच चुके हैं हम सब्जी मार्केट। अभी भीड़ थोड़ा कमी है, शाम शाम समय कम से कम 5-6 बजे भीड़ होथे, काफ़ी ज़्यादा भीड़ है ना। हम जल्दी आ गए हैं, जल्दी जाना है, सब्जी वो बनाना है। देख सकते सब्जी मार्केट यहाँ पर देख सकत है, जय श्री मौली माता मंदिर द्वार यहीं पर लगथे संगवारी हो। अभी बस आत हे, बैठत हे कोचिया मन। देख सकत है ये गली एक ठो है, यहाँ पर थोड़ा भीड़ है, भीड़ भाड़। यहाँ पर केला, सेव सब किलो किलो में बेचात संगवारी हो। यहाँ पर टमाटर है, हर एक सामान है टोटल, कुछ भी सामान ले लो। तो काफ़ी भीड़ है। तो संगवारी, पहली भाव मन ल पता करत हन, कतक कतक रेट है। पूछ पूछ के रेंगत हन, बोलत हन, तहन लेबो। तो रोशनी यहाँ पर रुक चुकी है फिलहाल टमाटर लेबा। 40 कितना किलो? 40 रुपये किलो टमाटर के संगवारी हो। और सब आइटम है, देख सकत है भैया जगह। तो चलो लेथन पहले। फाइनली संगवारी हो, मार्केट कर डरे हन हमन। यहाँ पर चिकन भी लिया आधा केजी और पूरा सामान भी झोला भर गए। अब मार्केट, तो चलो चलथन, एक जगह डब्बा भी लेना है, तब घर पहुँच गए। तो संगवारी हो, हमन एक ठो प्लास्टिक के बाल्टी ले पहुँच चुके हैं। प्लास्टिक के बाल्टी लेबो, देखथन। घर पहुँच गए संगवारी हो। जैसे डब्बा लेवा गए हैं, वहाँ से डब्बा ले हम पानी धरे बर। ठीक है, तो हम पहुँच गए घर, रोशनी पानी वो भरत है और हम चिकन लाए ना, अपना बताए हैं। तो चिकन बतात हूँ आप ला, यहाँ पर देख सकत है चिकन आधा केजी लाए हैं संगवारी हो। यहाँ पर टमाटर है, यहाँ पर चालू कर दे हूँ मैं, तेल देत हूँ और तरत हूँ एला। तो संगवारी हो, यहाँ पर जो चिकन लाए हैं ओकर बर तैयारी चलत है। यहाँ का का मिर्चा और धनिया कटिंग होगिस। और प्याज लहसुन बचे। हाँ, वो बचे। तो संगवारी, ढली में खाए भिड़ चुके हैं, खाना पीना जैसे पकिस हे। और कणक थोड़ा मैं आराम करत रहे, रोटी बना के तनौनी बताई वीडियो। तो यहाँ पर देख सकत हा चिकन, यहाँ पर भात और रोशनी भी दे नीचे में बैठे बैठे खात हे। देखो चिकन है, वो भी खात हे। टेस्ट बढ़िया है। मिर्च रांधे बढ़िया नहीं लगे। बढ़िया ताकत। ये देखो। तो संगवारी हो, खाना पीना मोर हो गए। और जैसे खाना पीना खा के संगे संगवारी हो, बहुत ज़्यादा भभकत हे रूम अंदर। तो हम छत में आके बैठे हैं, यहाँ पर रोशनी भी बैठे हैं। दिखाना चाहत हूँ मैं कि नहीं दिखाऊँ, परमिशन है कि नहीं है? Permission granted. चलो, तो परमिशन दे दिस। ये देख सकत हो बैठे, अतका टाइम परमिशन नहीं देते रहिस मोला, परमिशन मांगे बर लागथे अपने डौकी से। यस। यस करते हैं। ठीक है संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस रायपुर के मार्केट, कमेंट करके जरूर बताओ आप मन। तो चलो मिलबो ना भला कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।